भोजपुरी इंडस्ट्री में आज कई सितारा बाजे सक्सेस के ऊंचाई पर पहुंच चुकल बाड़े। चमक दमक वाली जिंदगी जी रहल इन कलाकारन के सफर आसान ना रहल। आज जे लोग लैविश लाइफ जियात बाढ़े, ओह लोग के जीवन में संघर्ष आ गरीबी के कड़वा स्वाद भी रह चुकल बा। आई जानी कुछ प्रमुख कलाकारन के संघर्ष से सफलता तक की कहानी। भोजपुरी से लेके बॉलीवुड आ अब राजनीति तक रवि किशन हर जगह अपना नाम के परचम लहर वाले बाड़े, लेकिन एक समय अपनी मां के साड़ी खरीदल भी उनके लिए मुश्किल रहे। ओ समय में ऊ घर घर जाके अखबार बेच ले। पावर स्टार पवन सिंह आज देश विदेश में फेमस बाड़े, लेकिन उनका संघर्ष के राह आसान ना रहे। बहुत कम उम्र से स्टेज शो करे लगले आ धीरे धीरे अपना गाना आ एक्टिंग से सबके दिल जीत ले। खेसारी लाल के हिट मशीन कहल जाला, लेकिन बचपन में ऊ दूध बेचला आ खेती के सहारा ले रहले। हालात इतना खराब रहे कि परिवार के पालने खातिर लिट्टी चोखा तक बेचे के पड़ल। आज निरहुआ जब मंच पर आवेलन तो फैंस झूमे लागेलन, लेकिन शुरुआत में पैसा के कमी से ऊ स्टेज शो में पैदल जाले। आज ऊ भोजपुरी इंडस्ट्री के टॉप स्टारन में गिनल जाले। मनोज तिवारी के गाना आजो लोग गुनगुनावेला, लेकिन बचपन में उनका बाप के साया उठ गिल रहे। तब ऊ बनारस के घाट पर गाना गा के पेट पालत रहले। आज ऊ एक सफल नेता भी बाड़े। यश कुमार आज एक्शन हीरो के नाम से जानल जाले, लेकिन एक समय उनका पास खाना खाए के भी पैसा ना रहे। ऊ बल्ब बेचत रहले आ कई बार मंदिर के बाहर खाए चले जात रहले। आज अवधेश मिश्रा नेगेटिव रोल में जान फूंक देत बाड़े, लेकिन संघर्ष के समय ऊ ड्राइवर के नौकरी करत रहले। एकरा बीच उनकर लाइफ पार्टनर उनका हर मोड पर साथ देली। चैनल के सब्सक्राइब करी।